सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अग्निपथ योजना के विरोध में बिहार में जगह जगह तोड़फोड़ आउ अगजनी कैल गेल। कितने जगह पर रेल रोकल गेल त कितने जगह पर रेल के बोगी में आग लगा देवल गेल। आसियान देश के विदेश मंत्री दिल्ली में यूक्रेन संकट से पैदा हालात पर कैलन चर्चा। अब अमरनाथ यात्रा एक दिन में पूरा कैल जा सके है। देश देशांतर मगहिया दलान अपन 69वां ऑनलाइन कार्यक्रम में कविता पाठ के आयोजन कैलक, जेकर अध्यक्षता जयराम देवसपुरी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलक। उत्तर प्रदेश में बुलडोजर बाबा के बुलडोजर पर कोर्ट रोक लगावे से कैलक इनकार। कांग्रेसी कैकन राज्य में राज भवन के कैलन घेराव। हवाई यात्रा अब हो जाए महंगा, कहे से कि विमान ईंधन के दाम 16% ऊपरे चढ़ गए। 24 घंटा में देश में कोरोना संक्रमित के संख्या 12,213 तक पहुंच गया। असम में बाढ़ के स्थिति खराब हो गए, पानी रुके के नाम न ले रहा है। मुंगेर में भाजपा नेता अरुण यादव पहले अपन घरेवाली के गोली मारलन, फिर अपने गोली मार के आत्महत्या कर लेलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 113वां दिन है। बताना दोनों के बीच कहीं रुकत लड़ाई। स्विस बैंक में बीतल बच्छर भारतीय 50% बेसी पैसा जमा करौलन है। अमेरिका में महंगाई से सेंटेक्स धड़ाम से नीचे गिर पड़ा। दुनिया में आइसलैंड सबला शांत त अफगानिस्तान सबला अशांत देश घोषित कैल गेल है। चंद्रमा पर पहिल बेर पानी के प्रमाण और स्रोत के पता चलल है। बेलागंज में कुरियर वाला से अग्निपथ प्रदर्शनकारी 30 लाख से बेसी के सामान के गलन लूट। गया जी कोतवाली थाना क्षेत्र के रेलवे लाइन किनारे कचरा चुने के दौरान बम विस्फोट होयल, जेकरा में 2 किशोर घायल हो गया। मिर्जा गालिब कॉलेज के हिंदी विभाग के सहायक प्रोफेसर डॉक्टर जियाउर रहमान जाफरी के भेटायल सम्मान। 17 दिन में पहल बेर गया जी के पारा 40 डिग्री के आसपास पहुंचा। बोध गया के 30 गो छात्र के फ्लावर्स ऑफ लक्ष्मी दिलन साइकिल। और अब कुछ खेल के समाचार। भारत और दक्षिण अफ्रीका के बीच चौथा T20 match आज राजकोट में खेला जाए। मूल रूप से बिहार के भागलपुर के रहे वाला सत्यम 44 बछर के उम्र में 10 बेर बनलन iron man. KL Rahul England दौरा से भी बाहरे रहता। मीराबाई चानू महिला भारोत्तोलन लीग में जीतलन स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के सूचना के अनुसार मानसून के पहल पखवाड़ा में 32% देश में कम बारिश हो लगे। ऐसे औसतन मानसून के ही बच्छर अनुमान है। अभी गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे रहे, मुंह होना पर मास्क लगाते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।